शेरियुनि पारां सनस शानदार इस्तेमालु कयो पियो हिन मौके ते अयाज़ती पली जो ख़िताबु कंदे चयो त सिंध जे मेटनि ऐं जबलनि ख़िलाफ़ु इमरान ख़ान ऐं ज़रदारी चांहि विढ़ंदो हीउ समझनि था त सिंधी क़ौम ॼट आहे सनस चवण हो त सिंध जो को बि माण्हू नेब खे घुरबल न आहे न हमले आवर आहिनि हीउ अमन पसंदि माण्हू आहिनि अठ नवंबर ते सिंध जे माण्हू जो कराची में वॾो इजतमा गॾु थी सिंध ख़िलाफ़ु थींदड़ रद्द हिन मौक़े ते सिंधियाणी तहरिक जी जनत समो जे यू आई जे मौलवी तुफेल अहमद खटी जी क़ौमी पाटी जो नवाज़ ख़ान ज़हूर एस डी पी जे अब्दुल गनीम अला नौमान शोरो इमाम बख़्श ख़ासि करे ॿिया साणसि हुआ अली अकबर बुकेरो ऑनलाइन इंडस्ट्री बि मीरपुर वठोरो